मन, हार माला ला एक दूसर ला पहिने के पहिनावा हो। हार ला तो हमर डोकरी दाई घर में भुला गे महाराज। हाँ तो कहाँ के हो, सगाई करे ला है यार, पूरा चिदोर बोदोर। ले न कैसे करबे महाराज, अभी अइसने निपटा ना। हाँ, नहीं हे तब निपटाय से लगहीच। आहा, मोर बर ले दे लाली लुगरा, मोर बर ले दे लाली लुगरा, स्वाहा। हाँ, त टूरी टूरा हा डीडी हो जाओ। सब्सक्राइब करो पहले। हाँ, जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन है, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना, ठीक है? बे पाको, तोर सारी वारी हवे धुन नइये बे एको झन? हवे रे सारा सोटन, लेकिन लफर लफर झन मार, दाई मन ह सुनत हे। नइ सुनत बे, ओमन खुद कोंटा म हवे। सही म रे पाको, तोर सारी के झन हे बताय नइ हस बे। वहाँ आधा दर्जन असन हवे किथे रे, मैं खुदे नइ जानो साले ढंग से। नहीं रे सारा पाको, त बताबे त हमन तोर सारी ल पटा डरबो न रे। चुप बे, बन बिलवा साले, जब देखबे तब लफर लफर मरई साले के। अउ का त बे, बने पूछत हन त बता देते त का हो जातिस। अरे टूरा हो, चिल्लाव झन न भाई। ओ दे, केहेंव न सारा हो मत चिल्लाव किके, एक तो फूफा सनसनहा असन हवे। तोर फूफा के अइसी तइसी, लान तोला रे। भेजों का सारा सोटन, एक रहापट मारही त मूत डरबे। हाँ, हाँ, भेज न रे, भेज न रे, डर्रात हों रे। अ चुप बे, बन बिलवा साले, लफर लफर मारत साले ह। ए साले टूरा मन एके तीर में बइठ ले, बकबिक बकबिक करत हे। अरे चुप रही जा न रे भाई सोटन, तोर हाथ पाँव जोड़त हों रे। काबर चुप रहिबो रे? सगाई एक बार होथे, बार बार नइ होय। आज जात हन, रोज रोज आबो का बे? चुप नइ रहा ता हमर मुड़ में चढ़ के नाचबे। रुक, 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 नाचहूँ, नाचहूँ। साले एकदम बेशरमे आदमी हस बे, एक कनी चुप रहा कहा तो साले चिल्ला देथस। दुदुन, दुदुन, ओए, ओए, दुदुन, दुदुन, ओए, ओए, दुदुन, दुदुन, ओए, ओए। ये सारा पगला गे का रे, का दुदुन, दुदुन करथे साले ह। कोन रे भाई पुरु, साले बइहा गे तइसे लगथे। अहो दाई, रोटी पीठा अउ नाश्ता ल धरे बर झिल्ली धरे नइ हो? हाँ, हम तो हमरे लइक बर धरे हन, तोला धर के आय होही कि हम नइ धरे रे भाई। अहो घर में खोजे हों, रोगहा मिलबे नइ करिस, नानचुन मिले अतनी बर, तेला धर के आय हों। आ त झिल्ली नइ मिलिस त अंगना म बोरी माड़े रहिस, तेला धर के नइ आ जाते। ए चुप वो, एक आध बेर गोठियाथस तेन फब्बे नइ करे। काय किथे, काय किथे ओ जी छुट्टा कतर के हो? कहीं नइ कहा दाई, ओ मोर संग मजाक करथे वो। मोर तो रत्ती भर इज्जत नइ हे, इही नाव लेके तो इका घर आन नइ भाय। वाह, कइसे नइ आबे? सोझ में आय लगही, टेढ़ा में आय लगही तोला। ए दे, अई जाबे तइसने ताय, हर बार मुहीच ल गारी खाय लगथे। दाई, दाई वो, नाश्ता ल दू दू प्लेट झोंकवाबो ए दाई। हाँ बेटी, हाँ वो, दू दू किथस, तीन तीन प्लेट झोंक लेबे। एक एक थारी झोंक लेहूँ ना, तुँहर ददा पुरखा नइ खाओ तइसने। झोंकबोच, झोंकबोच, तोला का जियान परत। चार झन सियान के आगू म अइसने बेइज्जती करा देबे का रे? ओमे का बेइज्जती वाले बात हे? नाश्ता ल खाय बर लेगत हन, कोठी म धरे बर तो नइ लेगत हन रे भाई। आ त उही ल खाय बर लेगत हस, त जतना बने ततना ल धर के मुड़ में बोहक निकल जबे तेहा। तान बाकी ल तो नइ लगे खाय दे बर, अउ सगा सोदर आय ते मन ला सब नइ लगे, तुही भर ला लगही। ये निपोरवा दमांद ह, दू दू प्लेट झोंक लेबो का हो जी? जी छुट्टी के हद होथे गा, ओहो, अतना बोले के बावजूद भी आदमी नइ समझे जी। ए, का होगे डढ़ियारा बबल रे? घेरी भेरी हारन मारत। अरे का होगे गोय? कइसे गोय? अरे इही गाँव ताय का रे, कदे मेर गाड़ी ल खड़ो करो। अरे उही दे दइहान में बर पेड़ हे, तिही मेर खड़ो करबे। अच्छा, अच्छा, ए दे आगू में। ओ, आगू में, आगू में। कइसे सबो झन कुर्सी में बइठ गेव रे? अई, आहा का हे वो? अतेक बेर होगे आके बइठे, एक गिलास पानी बर घलोक नइ पूछे। हाँ दाई, हाँ वो, मोला लगथे एकदम कंजूस हे मन हा। अरे, शांत बइठो ना, लावत हे, गरवा गाय बरोबर काबर नरियात हो? अरे, सगा, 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 कतेक बेर होइस गा आप मन के आगमन? बस, ए दे अभी पहुंचेन सगा। ए लइका मन थोड़ा पानी पियास मरत गा, पानी वानी ल भेजवाबे। अरे, अतेक बेर ले पानी नी लाहे गा, रहा, रहा, भेजवात हों, आय। ए वो, चंदा के दाई, पानी ल भेजबे वो, सगा मन बर। ए दे पानी। हाँ, मोला नी लगत पियास, ए दे दोनों झन ला जादा लगत, इही मन ला दे। ए दे पानी। ला वो, ला वो, दे वो, पियास के मारे टोटा ह सुखात हे। महूँ ल दे बेटी, महूँ ल अब्बड़ जोर से पानी पियास लगत हे। इखर मन बर थोड़ा थोड़ा कोंढ़ा अउ नमक ला डाल के नी लानते नोनी। ए दे नहीं, आनी बानी गोठियात हे। चल घर में तोल बतात हों। ए गा भाटो, पानी पी ले। हाँ, मोला पानी पियास नी लगत हे, इही मन ला पिया। तोर भाटो ह नी पियत हे त हमन ला पिया दे न समधिन। वाह, पियाहूँ ना, पियाहूँ ना, तुहर बर स्पेशल पानी रखे हों ना। मोला पानी वानी मत पिया समधिन, नाश्ता वास्ता बने होही तेला ला। हाव, हाव, लावत हों ना, पहिली पानी ला पियो। भइगे समधिन, स्पेशल पानी झन लाबे वो, इही पानी ल पिया दे। नहीं, तोर बर स्पेशल पानी रखे हों ना, ओ दिन केहे रेहे तेखर सेती रखे हों आज सुरता करके। सुन ना समधिन, ए सारा बिलवा बर नहीं, कोटना के पानी लाबे। हाव, हाव, तोल बोले नी लगे, मैं कोटना के पानी रखे हों ओखर बर। ले ते जा वो, तोर दीदी ल भेजबे नाश्ता वास्ता ल धरा के। नाश्ता मन ला मैं लाहूँ त नी बने भाटो। वइसन नी कहत हों साली जी, तोर शादी में ते बांटबे च दादा, ओला अपन शादी में बांटन दे ना गा। सारा भौजी ल देखहूँ कि नी कहस? इही ल बांटन दे न बे पाको, काबर जबरन जबरन भौजी ल थकात हस? नाश्ता भर ला बांटही ततेक थक जही रे सारा बन बिलवा। ले त भाटो, मैं जात हों, दीदी ल भेजत हों, नाश्ता वास्ता ल धरा के। हाव, ले जा, जल्दी कुन भेजबे आय। ए साले बन बिलवा एकदम जोर से भूख मरत। सुन ना समधिन, सुन ना। हाँ, बता ना समधी, का होगे गा? कुछु नहीं। चुप, रोगहा, चप्पल मारहूँ नहीं। खा गे नहीं रे, सारा बन बिलवा। चल बे पुर्रू, ए सब प्यार में जायज रहिथे, ते काला जानबे साले। तोला धर के दू चार मुटका छरना रहिस रे सारा, तब समझ में आतिस। मारही त मारन दे ना बे, दू मुटका मार खाए म का हे? ले त सगा, होगे गा, एक कनी कुर्सी ल खाली करे रहितेंव कहत रहों। हाँ, हाँ सगा, होगे, होगे। ले जल्दी जल्दी कार्यक्रम ला आगे बढ़ाव। ले ना जल्दी जल्दी नी करतिस रे, भूख के मारे जी ह पोट पोट करत हे। अबे करही ना बे, भूखमर्रा साले। महाराज कहाँ चल दे गा, तेन में तोला भेज दे हे। बाबू ह थोड़ा जरूरी काम से बाहर चल दे गा जजमान, तेखर सेती मोला भेजे हे। त बने मंतर वंतर पढ़ई ह जम जथे नहीं? हाँ, हाँ, ओकर बर टेंशन झन ले गा जजमान। हाँ, इही महाराज ए रे, ए त लइका जात बरोबर दिखथे रे। त सारा बन बिलवा, लइका जात ह महाराज नोहे रे। अरे, हमर गांव के महाराज ह थोड़ा डोकरा सन हे, त उहचो के महाराज डोकरा होही कहत रहों। यहाँ काय चश्मा उश्मा लगा के आगे हे आदे ह? हव दई, हम आज तक अइसे नी देखेन ददा। अरे, दे मन कहीं जानेन ताने फेर कचर कचर शुरू होगे। अरे, आजकल के फैशन हे वहाँ। अई, त बताते नहीं वो, महूँ पहिर के आ रहितेंव चश्मा ला। अई, मोरो चश्मा पठेरा माड़े हे वो, धरे बर भुला गो बेटी। का बताओं इमन ला रे, झार कहीं चीज ला देखी तान हमू मन करबो, हमू मन अइसे करबो, अउ कमाए बर देखबे जांगर चोटी। ए चुप रहिबे नहीं, ज्यादा झन गोठिया, मैं बता दे हूँ। हाँ, त ले त जजमान, सगाई कार्यक्रम ला आगे बढ़ाबो। हाँ हो महाराज जी, बस ए दे हो। हाँ, त वर अउ कन्या ह ए मेर आके गोड़ हाथ ला चकरा के बइठ जाओ। भौजी ह त एकदम भक्कम सुंदर हे रे भाई पुर्रू। अरे भाई सोटन, पाको के तो जिंदगी संवर गे रे भाई। पाँव परत हों महाराज। महूँ पाँव परत हों महाराज। अच्छा। खुश रहो, खुश रहो। महूँ पाँव परत हों महाराज। तहूँ खुश रहा, खुश रहा। पाँव परत हों महाराज। खुश रहो, खुश रहो। हाँ, त वर अउ वधू ह अपन अपन नाम ले लो, अपन अपन दाई ददा के नाम ले लो। नहीं। हाँ, ले डरेन महाराज। हैं? कतना बेर ले यार, मोला सुनाबे नहीं करिस। ले थन महाराज, नहीं सुने ते तोर गलती हरे। हाँ, ले होहू, मोर कान में थोड़ा कम सुनाथे ना। हाँ, कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, मैं नहीं जानो। स्वाहा। आहा, नींबू चाट ले, नींबू चाट ले, स्वाहा। आहा, हंस झन पगली फंस जाबे, स्वाहा। हाँ, त टूरी टूरा मन ह एक दूसर ला हार माला पहिनाओ। कइसे महाराज, अउ कोनो डहर अइसने पढ़े धुन नी पढ़े हस? हाँ, पढ़े तो हँव। कइसे मोर पढ़ई म तोला शक हे का? नहीं, नहीं, वइसे नहीं महाराज। साले मोर काम बन जाय भइया, तहन अपन ते कहीं करत रहा। लेवव त जजमान, हार माला ला एक दूसर ला पहिने के पहिनावा हो। हार ला त हमर डोकरी दाई घर में भुला गे महाराज। हाँ, तो कहाँ के हो, सगाई करे ला हे यार, पूरा चिदोर बोदोर। ले न कइसे करबे महाराज, अभी अइसने निपटा ना। हाँ, नहीं हे तब निपटाय से लगिच हे। आहा, मोर बर ले दे लाली लुगरा, मोर बर ले दे लाली लुगरा, स्वाहा। हाँ, त टूरी टूरा हा डीडी हो जाओ। अरे, डीडी हो ना गा, डीडी गा। खड़े, खड़े, खड़े हो जाओ, खड़े हो जाओ। हाँ, त मैं कहत जाहूँ, तइसने, तइसने करत जाहू, आय। तभो ले अतना बेर ले हमर मन से करत रहेन का? अरे, मैं बोलत हों तेन में ध्यान दे ना यार। हाँ, मुंदरी कहाँ हे? मुंदरी ल देखा मोला। जेब में रखों, जेब में। पहिनाय कहिबे त अतने बेर निकालहूँ। अच्छा, रुक जा, एक ठोको मंतर मारन दे, तहन पहिराबे। हाँ, त टूरी टूरा मन ह एक दूसर ला अंगूठी पहिराही, त सबो के सबो ताली बजाहू। हाव, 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 बने बजाबे रे पुर्रू। हाँ, त चलो जी, पहिनावव। बोलिए शंकर भगवान की जय। बधाई हो, माय डियर वाइफ। संगवारी हो, आप मन ला दिल से बहुत बहुत धन्यवाद अतना मया दुलार दे बर। बस अइसने मया दुलार बनाए रखू। हमर वीडियो में कमेंट करइया भैया मन के नाम हे मुकेश बंजारे जेवरा से, गोमती टिया लक्ष्य साहू मारागांव से, राम खिलावन जंघेल सोहागपुर से। हमर वीडियो ह कइसे लगिस ओला कमेंट में बताहू, अउ हमर चैनल में जतना भी नया आए हो चैनल ला सब्सक्राइब करके घंटी के बटन ला दबा देहू संगवारी हो। तो अब मिलथन अगला वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम।